सीख के आवे फॉर्मूला हो। ताओ भाओ जोश में सखी टूट गइल न कबूला हो। नया नया कहाँ से मुआना सीख के आवे फॉर्मूला हो। ताओ भाओ जोश में सखी टूट गइल न कबूला हो। लड्डुआ नितिया भुअर भइले लासा सोया से जो पखिया के बतासा रात कोइले बाके तमाशा। सोया से जो पखिया के बतासा रात कोइले बाके तमाशा। नित्या रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा।